ओनारे न उतना का नहीं निकली। पानी मन पूरा बहत जाथे। एम वजन लाही दाना मन ला। रोकथाम छी, वो तो जो गए थे गए। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, हमर चना ह काली रात कन के मिंजा गे हे, त हमर बियारा ह एकदम सुन्ना सुन्ना लगत संगवारी हो। काकर काकर चना ह मिंजा कुटा के धरा गे संगवारी हो। अच्छा, कमेंट करके जरूर बताहू। हमर आलू बेटा ल देखो कैसे करत, रेंगे ल सीख गे तभो ल मड़ियावत। हाँ, कैसे करत हस? छी हो गे बेटा। हाँ, अच्छा, अच्छा, मोर ऊपर पोछत हस, देख तो जी, मोर ऊपर पोछत हे। हाँ, गंदा हो गे कि? बैठ हेमा, बैठ तो, मोजा बैठ तो, बैठ जा बेटा, बैठ तो। आ जा, बैठ, आ बैठ, आना, बैठ ना। एमा बैठ जा बेटा, एमा, एमा बैठ जा, एमा बैठ। का होगे? हैं? हाँ, बैठ जा बेटा, आ जा, बैठ जा। हाँ, मोर राजा बेटा बैठ गे ना बेटू। का होगे बेटा? ये तो मोर आलू बेटा के पैर में का हो गया आदि? हाँ। हेलो बोला। नहीं होइस जी ज्यादा कन, तीन चार कट्टा तो होइस गा। ओनारे न उतना कन नहीं निकली जी हमर मसूर ह। हैं? चार पाँच धमेला त निकली जी खाए के पुरतीन। बोरिक ताय गा, पीला बोरिक ताय। का? लाख? वो एक आधा धमेला। अरु, रोटी खात बेटा? हैं? नहीं खाए? मम्मी बनात रोटी ला। आरू, संगवारी हो, ट्रैक्टर ला भाई मन घर रखे हैं, त आरू ला पूछत हूँ मैं। आरू ला, हमर ट्रैक्टर कहाँ है बेटा? नहीं है। कहाँ है हमर ट्रैक्टर है? हैं? नहीं है। हैं? अउ का करत हस? अउ काला धरे जी चन, अउ नन्ना मन कहाँ गए बेटा? सब नन्ना मन कहाँ है? नन्ना मन कहाँ गए? हाँ, हुप्पू मन ले गे। हाँ। ओ छिलका बेटा, भूसा हरे रे। काली जोहर चना मिंजन ना। हाँ, हाँ बेटा। हैं? ये का हरे? नहीं, नहीं। चला, ए मेर बैठ। अउ नन्ना खा चला। संगवारी हो, आरू ल मैं अंगरा रोटी खवात हूँ, तो देखो कैसे करत हो। टोपी ल धर के कैसे करत हे। हाँ, ले। मोला टोपी पहिना दे। दे तो पहिना। उसने पहनाते। ये ले तैं पहिन। देखा संगवारी हो, इसने आरू ल ये पहिना, टोपी पहिना। संगवारी हो, मैं यहाँ अपन धान के खेत माँ मन बर खाना लाए संगवारी हो। थोड़ा थोड़ा जो धान में बन हे ओला माँ मन ह नींदत हे संगवारी हो। अभी मोला थोड़ा से अउ कुछ काम हे, वो झटका मशीन बर ओकर लिए लोहा के बक्सा बनाए लगे संगवारी हो। ओकर वजह से आज मैं ह माँ मन के साथ नींद नहीं पाऊँ। नींद आवत धान ह त अच्छा लगत। संगवारी हो, जो हमर ओ साइड के धान हे, ओ साइड के धान बर हमन ला दवाई ला आज हमन ला दवाई लाए बर जाए लगे संगवारी हो। और ये साइड के जो धान के खेत हे, ओकर पानी हे संगवारी हो। देखो, दूसरा के खेत साइड भारी पझरत हे। ठंड के दिन में एको कनी नहीं पझरत रहिस हे, लेकिन अभी जस्ट गर्मी लगिस हे, सबके फसल ह कटिस ना, ओकर बाद देखो संगवारी हो, कैसे पानी मन पूरा बहत जात हे, एक दिन नहीं रहत पानी मन। तो मैं जाता हूँ अपन धान बर दवाई लाए संगवारी हो, जल्दी कन ला के धान के दवाई ला डाल दूँ, नहीं तो गर्मियों फसल ह बर्बाद हो जाही। एला डाल लेते हैं, एक तो तना छेदक बर, है ना? हाँ। दूसरा माहूर के लिए डाल ले। माहूर नहीं दिखा। अब माहूर के निकले सब नहीं डालते? दे दे रहा। हैं? संगरा डला। आधा किलो हो जाएगी। ये माहूर पर है? हाँ, ये भूरा माहूर के लिए है। भूरा माहूर पर। रोकथाम छी, वो तो जो गए थे, गए। सिजेंटा। ये थायराम। और एक 350 और बचे। प्रोपिनोजोल। एम वजन लाही दाना मन ला। कैसे? 150 ml के हरे।